से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ते टेड़गा होबे त दुनिया तोला सोझ दिखाई दिही, ते सोझ होबे दुनिया तोला टेड़गा दिखाई। उसने बूता तो हे, अउ का? किसे? कंकालिन माता खुंदी, शिव जी खड़े हो गे। हाँ, ये संहार तिही कर देबे ते माता। कथे मोर, हे नी, क्रोध शांत नी होय, खड़े रहते तहू नी बांचते। अइसे किहिस गा। ये दुनिया ल मैं ध्वस्त कर दूं, मोर क्रोध बढ़ गे। अइसे किहिस नी, अभी मत जा भाई। तब तोला जानत हे ना, हाँ, मैं जाए बिना मारबे नी करूं किहिस नी, त ले मैं भेजहूं ते दिन जाबे। चल अभी। बइगा गुनिया मन के बात हे, देवी देवता ल उसने मना बुझा के वापस करथे, सबर दिन बर नी मनाए वा। ओकर बबा ल सखी बइगा, वो दू चार दिन बर शांत कर दिही, 8 दिन होही तहन फेर भिड़िंग भाड़ंग शुरू। वो देखा, वो ते बना रिहिस गा, ओला फेर बला, फेर दे ओकर खर्चा पानी ला। फेर वो मना बुझा, उसने बूता हे। शंकर जी घलोक मना रिहिस कंकालिन ला। अभी झन जा, मैं भेजहूं ते दिन जाबे। ले संहार कर डारबे भाई, लेकिन मैं भेजहूं ते दिन। अउ नानिस मना बुझा के, त कते दिन जाहूं कथे, मैं भेजहूं ना, तोला का करना? अब एक काम करबे, कइसे? जे भीख मांगही तेल मत मारबे। जे भीख मांगही, तेल मारना च नहीं। वो दूसरा का आसरा म जियत हे, तेल मार के का करबे ते? कथे, हव, बड़े बड़े मन ल पुजवन दुहूं किहिस वा। कंकालिन ह, वो तो वचनबद्ध हो, वो कइसे गोठियाथे शिव जी, तेल वो जानही हो। हे नी? कंकालिन वचन दे दिस गा ले, जे भिक्षा भ्रमण करत रही, तेल नी मारो। हव, हव, कोन हे वो? वो टोपी वाला ल कोचक तो। वाह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये कलकला गे गा कंकालिन ह, कते दिन जाहूं मैं ह? कथे, एक काम कर, पुस पुन्नी के दिन जाबे किहिस, छेरछेरा के दिन। हाँ, देख भाई, ते बचन दे हस, भीख मांगही तेल मत मारबे किहिस। वो छेरछेरा हे ददा, वो दिन तो सब भीख मांगा बने रथे। हाँ, अभी छेरछेरा नइ मांगे, पहिली बड़े होय तब गरीब होय सब मांगे। छेरछेरा कोठी के धान ला हेर हेरा। ता छेरछेरा नाचे ला आएन जी, अबड़ खुशी मनाएन जी, जय गंगा। अउ जवान जवान मन वह कांवर धर के जात हे, छेरछेरा, छेरछेरा, इंचे आगे गा कंकालिन, इंचे गुधेली में देखिस ते या इहाँ तो सब झन मांगत हे ददा। हे नी, हम मंगइया ल झन मारबे के, फेर लहुट गे, दूसरा गांव चल दिस। हाँ, ओ घूमिस दुनिया भर ला, ओ दिन तो तिहार ए, बड़े होय त अमीर होय, सब मांगत हे, छेरछेरा, कोठी धान ला हेर हेरा। हे नी, ये देख निकरे घर, त ओकरा टूरा मांगे ल गे रहा। या, घरो घर दुनिया भर घूमिस, वो तो सब भीख मांगत हे वो दिन। फेर आगे कंकालिन हा, कइसे? वो तो दुनिया भर मंगइया च हे वो। कतेल मारबे किहिस, त कते नी मांगे तेल बता मोला। कइसे? अरे सब तो तोर लोग लइका ए, अउ सब दरबार में तोर आके, आज धान ला घरो घर मांगत हे, अउ तोर दरबार में आथे त याचना करथे, झोली ला फैलाथे का? ता, अउ सबो तोर लोग लइका ए, त कतेल संहार करबे तेल बता। कंकालिन के गुस्सा सन के उतर गे ओतकी जुआ। हाँ, ये शिव जी। तब, हे नी, मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे, मांगे ले। मैं ओकरे सेती हाथ ला टांगो कथों, इहाँ कंकालिन आ जाही, गड़बड़ हो जाही। हाँ, मंगइया मन ला छोड़थे, जे अहंकारी रथे ते ओकर बबा नी बाँचे, मैं बता देत। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब लोग बजाना हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। धरती माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। ये बात हे, त दुनिया में जतका हन ना, चाहे गरीब हो, अमीर हो, चाहे कोई भी जीव हो, सब हमन मंगइया हन ददा, मांगे लागथे। कोनो ल पुत्र चाहिए, कोनो ल धन चाहिए, कोनो ल पति चाहिए, कोनो ल ऐश्वर्य चाहिए, हे नी, कोनो ल बिल्डिंग बनाना हे, काकरो आवास मकान चाहिए, एको झन बोर कराही त पानी चाहिए, सब मांगत हन नी। अब इहाँ आथन त खाली हाथ आथन, अउ इहाँ जाथन तब कुछ न कुछ लेके जाबो। अउ देने वाला वो हरे, त सबो तो याचक हन, तब याचक ल कइसे भगवान तिरस्कार करही? ये भाव से कंकालीन माता के गुस्सा ल शिव जी शांत करिस। अउ आज दुनिया में ओकर पूजा होथे, अउ हमन पूजा करत हन। अउ जे हे ए याचक भाव ल नहीं समझे, शरणागति भाव ल नहीं समझे, ओकरे काल ह जल्दी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात छोटे लागत हे, लेकिन बड़े जान बात हे, ये विचारनी बात हे। अउ जीवन में ल गठिया के राखो, कतको बड़े आदमी बन जान, लेकिन काकरो आत्मा ल तिरस्कार नहीं करना। ये छोटे खाली मांगत रह, तहू मंगइया ददा, ते कन्हो डाहर ले तहू मांगत हस। अब भगवान जादा दे दे, कोनो ल कम दे। किसे? हाँ, सबके भाई अपन प्रारब्ध के हिसाब से आप आदमी ल मिलत हे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो तिरस्कार नहीं करना, वो मंगइया घलोक ओतकी पावर के, अब बड़े घर बिल्डिंग बना हे चार मंजिल के, तहू ओतकी पावर के। भगवान करा सब पर मोर बराबर दया, भगवान सब पर बरोबर दया करथे, काकरो बर कम, ये दे गरीब हे त कम दे देंव, ओला जात अइसे नहीं, कृपा सब ऊपर बरोबर हे, लेकिन करम तोर कइसे हे तेन सुधार ले। अच्छा करम करे ते कनी धन दौलत लक्ष्मी के निवास होगे, अउ वो धन के दुरुपयोग कर दी तब दरिद्र होगे। बात अतकी तो हे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर शिव जी के उपासना धारण करे पार्वती मैया 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी के उमर कतका रिहिस होही ददा? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जी आदमी। त तो मनु अउ शतरूपा तपस्या करिन, हाड़ा के लगत ले मांस गल के हाड़ाच में पनान ह रहय। हे नी? भगवान कथे, "जादा नहीं जियान भैया, कइसे?" वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी तब 1 लाख में एक शून्य कम कर दिन, 10,000 उमर। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 होगे। वहू म अला वाला होगे। रावण आगे, भगवान कथे, "जादा नहीं जियान," अला ला कथे आदमी। हे नी? द्वापर लग गे, अउ कृष्ण जी आइस, त 10,000 में एक शून्य कम कर दिन, 1000 उमर। कृष्ण के समय में द्वापर में आदमी के उमर ह 1000 साल रिहिस। वहू महाभारत होगे, कौरव पांडव लड़ाई होगे। भगवान कृष्ण कथे, "जादा नहीं जियान," कइसे? वो तो मर्डर करत हे भैया, भाई ल भाई मारत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं जियान जादा। सतयुग में आदमी के उमर 1 लाख, त्रेता लग एक शून्य कम कर दे 10,000, द्वापर आ गे त 10,000 में एक शून्य कम कर दे 1000, हे नी? वहू महाभारत होगे, भाई ल भाई मारत हे। कृष्ण कथे जादा नहीं जियान, कलयुग आ गे, त कलयुग अइस नी, त 1000 में एक शून्य कम कर दिन 100 बरस। हमन अभी जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे, 100 साल के उमर हे हमर। अउ यहू तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे हे तब जानत हन। उमर घटत आत हे नी, सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे 10,000, द्वापर हो गे 1000, अउ कलयुग आही त 100 बरस, अउ तपनी तपबे त एको ठन अउ शून्य कम कर दिही, हे नी? अउ 10 साल ले देख, पांचवीं पास हो मर, तमाशा ल खतम कर। 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाही। कइसे आगे रे? कथो तो कोरोना झपा गे गा, काला रहे। वो बीमारी थोरे देखत हे उमर ला। कइसे? त रौती भर जीना हे 100 साल ना, त सतमार्ग म रहो, कर्म ल बना के रखो। शिव जी के संदेश हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती शिव जी पूजा में लीन हे दादा। तब, हे नी? ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा बा, ए नाम वाले बाबा। जय हो, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। अगरबत्ती, थारी म धरे अगरबत्ती, हूम गुलाल, बेल पान, दूध दही गंगा जल, अउ मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल। गली म जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवरनिन आथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवरनिन, आठे दिन होही तहन वहू तक रहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन जा, कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे दाई ददा हो। ये मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। हाँ, तुमन ल नी कहां दाई हो, हमर गांव डहार कहात हों। अब अतकीच आदमी थोरे हे गा, गुधेली म अउ हे। कई झन आच नहीं। चल ना या, कुड़ेरा वाला आते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हे दुखही। अरे, एको कनिक कथा म आ जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ कान ढांके हे अउ पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे थारी म से। ये दे, तहूं मन पूजा करे ल जाथो, थारी धर के जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर के कतक जोरदार भगवान हाथ ल बनाए। छट्ठी जाथे तहूं मन दार चौंर धर के जाथे। अच्छा नहीं, जोरदार भगवान रेंगबे तब अइसे अइसे करबे। हाँ, हाथ ला जे रेंगही ते अइसे अइसे करे। ये हाथ ले ला बनाई ते बनाई, हाथ बिन कब्जा कपा के दे। लब ले मुताथे, बट ले उघर जाथे। भगवान ऑटोमेटिक बनाए हे। डेरहा राम साहू, टीकाम साहू कोर से द्रव्यदान, हाँ, 100 रुपया। हाँ, जे रेंगही ते उसने कर। ये दे, एला जोरदार बनाए हे भगवान। एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट। लब ले मुंदाथे, बट ले उघर देथे। ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। ईच से अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहे। ये तन ल भगवान अनमोल बनाए हे। पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे हे, चले लग गे। बड़े जान घंटा मंदिर में बंधा हे गा, शिव जी के मंदिर, ठना ना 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 ना, बड़े वाले, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, सुकुरदुम हो जाथो। वो बिंदिया लगाए ते काय? माता जी के चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, हे नी? त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन लगा के गलत काम करबे, त नकसुरम बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचा। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़ी जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो, जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन लगान बेटी, बंदन लगान।